हा। आभाळ महाराज को। काई? डोकरा मरगो। हावनी। डोकरी थडेकन जान बेटी। वा, वा, वा। PSIर गाडी आई। हा। अतरा भोकलो PSI आपणेम छ? नी आई। PSI खरो जाय। आणि डोकरी केरी कच, ASI बा। हा, हा। जशीच तो PSI 500 रुपया नोट दिनो तो। वा, वा। मन वाटरो सासी मार याडी मारना, मार डोकरान मारना कुणू, मार खेत बी सडकेर काठेन छ। हा। थडगो बांधून डोकरीन वत बसार देऊ। PSI थांबलं का? राम शिवा चव्हाण। मग तू। हा। राम शिवा चव्हाण, इंदूर समिती 501 रुपया बहुमान होतो, धन्यवाद। बेटी मन समिती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। अरे PSI खाकी वर्दीन देखन ताणी लोक चटचट, चटचट, चटचट रोड सोडतच भडा। बाजून हे जाव। आणि PSI मनक्या कनती पिसा काढेवाळू PSI खरो डोकरीन पिसा देत रे। ओ भा। असो कसो भोकलो PSI हे भाऊ? अरे खाकी वर्दीन देख ताणी जर दणकारो। हा बा। तो मनक्या के साहेब 500 रुपये घ्या पण सोडून द्या। हा बा। आणि PSI पिसा कमाय सार निकळतो तो, तमार डोकरीन पिसा दस। हा। हो? राहुल भैया जाधव, इंजिनियर साहेब, इंदूर समिती, 51 रुपये बहुमान हे, धन्यवाद। बेटी मन समिती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। केई हुई बातेती पेट झापरी। केई हुई बाते लोकुन खपेनी। बाकी हुई बातेती पेट झापरी। हुई बातेती पेट ए, केई काई बाते लोकुन खपेनी। केई काई बातेती, केई काई बाते लोकुन खपेनी। वा, वा, वा। बांधी हुई बातेती पेट झापेनी। बांधी हुई बातेती पेट झापेनी। बांधी हुई बातेती पेट झापेनी। एक महाराज तांडेम आयो। हा। एक महाराज तांडेम आयो। आयो, आयो। डोकरीन गाठ लीदो। शाबास। बुडी भर डोकरीन गाठ लीदो। हा, हा। डोकरी खरा आव। वा, वा, वा। डोकरी परा आव। वा, वा। आतरा खरा आव। हा। आतरा परा आव। हा, वो डोकरी। पण मग महाराज कती हांगेन जायनी। हा, हा। कती हांगोळीन जायनी। जायनी। महाराज खाल। हा, बर। नंदीम जावा। हांगोळी करिया। हांगोळी करियावा। नंदीम हांग्या। डुबकी मारो की हेटेरे छोरिया। वा, वा। महाराज। डुबकी मारो। हा, हा। हेट संडास कर द्यावं। शाबास। आणि डोकरी विचार केली। हा, वनी। डोकरी विचार केली महाराज। हा। तू अतरा खायची। अतरा खायची। पण हांगोळी का करेस नी? हा। बेन जाय तर हांगोळी न करतोईस महाराज। वा, वा। पण संडास का करेस नी? हा, वनी। अब येर खोड येन मालम। हा। येर खोड। येन मालम। येन मालम। महाराज। डोकरी विचार केली। हा, बरं। आज केला गो तारा हांगोळी आंगणे। वा। डोकरी हुशार। हुशार डोकरी। माथेवाळ डोकरी। हा, बरं। संस्कृती जगावा डोकरी। शाबास रे। 12 वाजे संस्कृती जाऊ। हा, हा। महाराज, तार हांगोळी आंगणे। आंगणे रमाई। पिढिया रोळाई। पिढिया रोळाई। डोकरी की। हा। पिढिया रोळाई। अरे वीरा, पिढिया रोळा रे वीरा। अब येन पिढिया मानती नेन महाराज येन पिढिया बसारे हेटेती पिढिया हालरो। जसो महाराज धुजरो। जो महाराज धुजरो। हा, डोकरी गीत वटाई दुसरं। डोकरी गीत वटाई दुसरो। दुसरं गीत वटाई दुसरं डोकरी। हा। खळ, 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 पिढिया, हा। हा। अब डोकरी वटाई गीत। वा, वा, वा। कुणसो गीत वटाई? हा। हांगोळी करारी दिवळ। अन हांगोळी करारी। पण येन मालम छेनी। हा, हा। येर माते पाणी पडो। तो येन जमतो तो कोनी। माते पडो। हे तर छोडो। जन डोकरी गीत वटाई। हा। तू कुळात याडी रो बा। भाई वा, भाई वा। याडीरो बाळा रे। गोविंदा, गोविंदा। जन येन पडो कोळो। हा। जन ई मनेमज वटायो गीत। हा, ई मनेमज वटायो। ई मनेम गीत वटायो। वटायो, वटायो। डोकरी का, कुणसी याडीरो बाळा रे गोविंद गोविंद। वा, वा, वा। जन ई महाराज कूक। हा। काई कहू? अब फूटच काई भोपळा रे। अब फूटच काई को भोपळा। हा। म्हणजे याई पक्को मारो। हा। माथे पाणी रडो की हेट छोडो। वा, वा, वा। हा? हा। पण अध्यात्म वाच अध्यात्म। शाबास। हो? वा। ज्ञाने हुडियांग अहंकार झासाई जाय। शाबास रे। ज्ञाने हुडियांग अहंकार रे न जाय। हा, हा। ज्ञानेरे अंग अहंकार, हा, पाणी नाही पातळो रही जाय। शाबास। येन को ज्ञानेश्वर महाराज, नवल अहंकाराची गोठी। वा, वा। विशेष न लगे अज्ञानाच्या पाठी। हा। सुज्ञानाच्या झोंबे कंठी। नाना संकटी। नाना संकटी नाचवी। वा। खरं? खरी। खरं भजन कसं? खरी रे। कसे धरू रो। कच्चे धरू रो छेला ते कररी तो सला। शाबास। एक मुद्दो कोनी हमारा दिन, एक आवडा को मुद्दो। हा, हा। एक मुद्दे पर जर भजन न चालतो भिया। हा, हा। जोडेन बी आछेच बोलावचो भडा तर। आवो नी। हमार रवि सरपंच तो काई वेंडो लागोच केन मालम ओरो। हा। अभयनच बोलायचो। हाव नी। अभयनच बोलायचो। वा, वा। अरे, केरडा तास पकडून चाले तो ये तासेन हाकालच। हा। ये तो केरडा जर शिवळे पडो नी, हा, तो। मार मार फासवाडी फोड लागो। वा, वा, वा। फासवाडी फोडे साईड केरडा तास पकडे काय? हा, हा। नी तो कोकरू घाल लागत। वा। शिवळ्यात जर पडो तो। हाव नी। हा। हा। हम आंग फिरतो तुम्ही टाकेम पडलो। वा, वा। अरे लाग जाय तास सारी टांग तुट जाय। हाव नी। खरं? खरं काय? नामदेव बाळ गुरु कोनी किदो? हा, हा। नामदेव बाळ? गुरु कोनी किदो? गुरु कोनी किदो? कोनी रे? पण ते ती रोज बोलरो। शाबास। रोज बोलरो। वा, वा, वा। अक्कल कोण शिकाई? कोण? ई आई बोल। नामदेव! हा, हा। तारो बाप मोळी वेचन गोच। शाबास। आज निवद लेन कोई जावा छेनी। कोनी, कोनी। नित्य नेमेर वेळ छ। शाबास रे। नित्य नेम छ। हा। अन तोन तार बापे हिसे हा बा। निवद लेन जाणू लागत छ। जरूर रे। नित्य नेम देवा दरबारी। हा, हा। कोनी चुकी निवद भाकरी। वा, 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 वा। जना नामदेव काय किदो? काय रे? नामदेवा देवा। नामदेव चले गो। हा। देवा, हा। तू जर निवद न खादो, शाबास। तो तार पग हा। आणि मार माथो छ। वा, वा, वा। निवद खाणू लागे छ। जरूर। कोण कहता है देव खाता नहीं? हा, वो नामदेव जैसा कोई खिलाता नहीं। नामदेव सरी खराव लागत। जरूर आहे। तू याडी बापेन खराव। हा। याडी बाप पाव जाव छ। जरूर आहे। याडी बाप पावच म्हणजे खूप पावच। हो। याडी बापेर आशीर्वाद लागत। वा, वा, वा। याडी बापेर जर एक आशीर्वाद लागो, हा, तो लागे शिवाय रे। तमार पिढीम दिवो लागे शिवाय रे। जरूर आहे। एक तरी बालबच्चा नोकरी लागे शिवाय रे। हा, वा, वा। पण आशीर्वाद पक्को चाव। शाबास। देव भेटेवाळो कोनी। हा, हा। पण आशीर्वाद हा एक देव छ। जरूर आहे। विश्वास हा एक देव छ। अच्छा। करण भजन कच। कथे। नामदेव? हा। निवद खालदो। जरूर। पण भगवान पावगो। हावनी। नामदेव केनी के समज। वा, वा, वा। थाल थाळी लेतानी होटो गो। जरूर। होटो जार बाद। हा। होटो जार बाद गोनाई केला गे बेटा। हा, हा, वा। निवद कुण खादो? देखनी। या देव खादो। देव। वेंडोशी? हा। सारी आयुष्य खतम होतो तार बापेरो। वा, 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 वा। निवद आजेताणी खादो कोनी देव? कोनी खादो। कुण खादो? हा, देखनी। याडी भगवानेर सोगन, म कोनी खादो, देव खादो। हा, वा। जरा? काई रे? साक्षात भगवान काई किदो? काई? नामदेव काई किदो? काई रे? स्वतः बापेर सोबत लेरे, वा, वा। दुधेर कचोरी हातेम लेरे। जना स्वतः दूध लिदो, हा वा। बापेर सोबत लिदो, शाबास। साक्षात्कार बापेन दियो। हा, हा। जना बापेन वाटो मार बेटा असो तसो छेनी। छेनी, छेनी। मारो बेटा कोई तरी देवेर अवतार छे। जरूर। जो गोलू महाराजेर याडी बापेन वाटो, हा। मार बेटा असो तसो छेनी, मार बेटा संत मेळेर माई छे। वा, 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 वा। ए संत मेळेरो कार्यक्रम छे। जरूर। ए कोई रामायणेर कार्यक्रम छेनी। हा, हा। ए कोई भोग भंडारेरो कार्यक्रम छे। हा। शिवाजी काना चव्हाण, 101। शिवाजी काना चव्हाण, जाधव। काना जाधव। शिवाजी काना जाधव। शिवाजी कानबाराव जाधव। शिवाजी कानबाराव जाधव। 101। इंदूर समिती 101 रुपयारो बहुमान होतं, धन्यवाद। बेटी मन समिती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। ये कच्चे करून चला तेरे दिशा ला कर लिदो। हावनी। वो यार काई आवत को क्या आलो छु। हा, दे। पण हमार किशन महाराज एक भजन बोला। काई? पाच मुंडीरो, पाच पुचडीरो। वा। पाच मुंडी। पाच। पाच। पुचडी। आचो वेगो भगवान। हा। हे आचो वेगो। आचो वेगो। भगवान मनक्यान पुचडी कोनी दिनो। हावनी। नी तो भगवान जर मनक्यान पुचडी दिनी, पुचडी पकडेनच मनक्या होतो की। हा। भगवान जर मनक्यान पुचडी देतो नी। तम आज पब्लिक एम जान भजन न बोलो महाराज। हा? तम धाटे की हम पुचडी पकडन होटो खिचले वाले ते। म हानू धाटूक मार पुचडी पकडलो। हा। दीड हप्ता देवार। हा, वा, वा, वा। पण महाराज भजन बोलो। हावनी। पाच मुंडी, हा। पाच पुचडी। शाबास। खरं वात छे महाराज। हावनी। अच्छा। हा, तू काय તમારે तांडवच करून छुजावच काय? हा, हा। छुटेनी। हा, हा। हा, ही फॅक्टरीची। फॅक्टरीचं नी। एम कतराक न पिसा, हा, एम हुलगा पिसा, हा। एम गहू पिसा, एम जार। एम जार पिसा, वा, वा, वा। एम शेत पिसा। हावनी। एम बरबडा पिसा। पाच मुंडी हो। पाच मुंडी हो। पाच पुचडी रो। मनक्या भूमी पर। भूमी। असल वात छे किशन महाराज। जरूर रे। हा। हा। पण आप पाई छोडन चले बा। वा, वा, वा। केणू तो लागे। केणूच लागे वाळो छे। हा। हावनी। आपणेन पुछले सुनो। हा। आपणेन केणू लागे हो। आपण दुकान खूप दूर येती यायचं। म्हणजे? हा, दुकाने माल भरोस लो। हा। पूछो। पूछो। वा, वा, वा। अरे! नाही रे। पाच मुंडी। ये मुंडी लागी। हा। आप, तेज, आकाश, वायू आणि पृथ्वी। शाबास। ये पाच मुंडी लागी। हा, हा। आणि ये मुंडी शिवाय हाई दहे घडाय कोनी। हा, हा। हाई? कोनी घडाय। दहे घडाय कोनी। वा, वा, वा। ये मुंडी पाच छ। हा, वा। आणि ये पाच शिवाय, हा, हाई दहे मंडोच कोनी। शाबास। कुंभार गारा किदोच कोनी। हा, हा। आणि गारा जर किदो, वा, आणि पाच मुंडी आगडी तयार किदो। जरूर। तम भगोला छो। हा। तम भगोला। भगोला। याडी तम हांडी छो, हांडी। काही मत क। हा? ये भगोला आणि ये हांडी। ये हांडी छो। लोक मारन फोडिये मुंडी। सदे सदे ती केस मारा। भगोला देख कसे बेटे। कार्यक्रम खेतेम छो। भगोला देख कसे बेटे। एक नंबर छो। बूट पकडन भगोला बेटे। मनक्यान भगोला मत कनी। का? लोक सांभळ रे जो कोण मोटवास। को काय? सारी गोळ्या भाटाच साईटेन। हा। भाटा रे तर काय रे तर? कशावर भ्या? गोलू महाराज पाटी राखात। हा। गोलू महाराज पाटी राखात। पाटी राखात। हा, वात पडे। मन बलावा तीन लोक पाटी, चार लोक पाटी राखात। किशन महाराज, सुभाष महाराज, कैलास भिया, हा। रवी राठोड, हा। आणि नामदेव चव्हाण। काही काही हेगो तो एकही थांबेनी आतो, चारी पाचही थांबेनी। तेरे आंगड्या करत हसत हो। हा। हा। बरं? वा, वा। आब तेज आकाश वायु पृथ्वी, हा, बरं। ये पाच मुंडी लागी, ये भगोला छ। ये भगोला छ। भगोला। भगोलाम काही रांधो। काही रांधो। चावल रांधो। हा, सपाट। चावलेर खिचडी करो। सपाट जाव। रवार शिरा घोटो। सपाट जाव। घऊ आटेर शिरा घोटो। वा, वा, काही। किमाई खरपा मारो। हा, नी। कोई खरपा मारो। याडी, हा? तम हांडी छो। हा, नी। मोटो बोटी फेरेर खर्चो रहतो नी, खर्चो। हा। वो हांडी जायेनी। हा, हा। तो ती फूट जाव। हा, नी। हांडी। हा। वा। काळो दोरा कटकटिया तो वलटे परे फासा। वा, वा, वा। वोन वलटो करो। हा। वोन दांडी घालन तानी हला नाको। हा, हा। हांडी जसेन वसरत। वा, वा, वा। हा। हा, नी। कारण पाच मुंडी हो। पाच प्राण, हा। पाच पुतळी। वा। वो प्राण नाडी नाडीम छ रे। शाबास। प्राण कत छ? नाडी। नाडी नाडीम छ। वा, वा, वा। कोई आदर छेनी? हा, हा। प्राण, अपान, व्यान, उदान, पाचवा तो समान। वा, वा, वा। पाच नाडी म्हणजे पाच पुतळी। शाबास। ये मनक्यान हरो भरो शरीर के, शाबास। आणि ये मनक्यान भजन पूजन करच। हा। ये मनक्यान भजन पूजन करच। गवा तीर्थेन जायनी, छळी तीर्थेन जायनी, गावडी तीर्थेन जायनी, गावडी भजन सांभळेनी, छळी भजन सांभळेनी। हा, हा। ये मनक्यान एक भजनेर आदत छे, भजनेन सांभळणू लागच। वा, वा, वा। ये भजन सांभळेन फक्त मनक्या बेसच। जरूर। हा, 84 लक्ष जीव योनीच्या शेवटी, हा। मनुष्य देह नरदेह घातला पाठी. शाबास. या परी उत्तम कीर्ती म्या नाही रचिली पार्था, मैं नाही रचली। करण भजन कच। तमाकू राधा बेसरा रे, बारा जालिया। वा भाई, वा भाई। तमाकू राधा बेसरा रे, बारा जालिया। तम कुणसे बेसे रे बळजारिया? बळजारिया। सुंदर किशन महाराज विषय काढो छो। हा भाई। हम नहीं है ये देश के रहवासी। हा, हा। कारण हमार नामदेव थावरा चव्हाण इंदूर समिती 51 रुपया बहुमान है, धन्यवाद। बेटी बहन समिती आशीर्वाद। चालू विषय सुरू, चालू विषय सुरू। हा, अहो, तू झटको। एन एनर्जी तर असं नाही। Energy, energy. N व्यायाम करू लागल। हा, एन योगा करू लागल। एन योगा करू लागल। एन कच एनर्जी। एन कच एनर्जी। हमार महाराज रोज स्टिंग पिवच, एनर्जी स्टिंग। हा, करोना तरी एनर्जी पॉवर। हा, एनर्जी चावच नी हो। टिंगरच नी हो। टिंगरच नी, स्पेशल एनर्जी। काय करा किसन भिया, 15 तारखेती 12 छा। हाव नी। हा, 15 तारखेती 12 छा। 15 तारखेती 12 छा, जे काही यान ये कोण भजने माहीत होतो रो। हम दो येन आंग बेटरा छा। हाव नी। ये दो येन लार बेटर। लार बेटर। एकदम सहज होतो, नंतर फेरन दिटो। हा। दोई बेन व्हिडिओ कॉल कर मेले, दोई तांडरीन बोल रे। ये लार, लार। म्हणजे असं मला मी गाडी चलावतो। हा। हो। कारण ये भजने पर कातू रंगराव जाधव, महाराष्ट्र। वा। इंदू सामती 51 रुपया बहुमान ह्यो। धन्यवाद। बेटी मन सामती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। वा, वा। सो माझे नाव। वा, वा, वा। मी ब्रह्मपुरी आलो। हा। जगी विस्तारलो माझा मीच। माझाच मी। महाराज बीज को। हा। कतेती लाई जगदंबा बीज? शाबास। पाणी कतेती लाई? कतेती? जरा? काही ना। पाणी कतेती लाई? हा, हा। बीज कतेती लाई? वा, वा, वा। अंकुर कतेती फोडी? वा। अनाज कतेती लाई? हा, वा। आणि जनता कुपोषी। हा, नी। सुंदर विषय असो तर विषयचा। एक नंबर। पण विषयदार विषय मनक्यान चालतो। हा, नी। हा? हा। हमार महाराज क्वालिटी बात। अब हमार महाराज कतरा क्वालिटी बात छ। तो महाराज डोकरा कतरा क्वालिटी बात भी। ए, आठ भाई का आठ। आठ भाई। कबड्डी प्लेयर। आठ भाई छो। ये मालम छ। हा, भेने। तुम्हाला मालम छ। दी भेने छ। दी भेने छ। आठ भाई छ। आठ भाई छ। आजी डोकरा एक हेगे रेती। बरोबर छ महाराज। कसे? होतो तो डोकरा हुको। नाही तो क्रिकेट टीम घरे तयार हो जाओ। हा? IPL रमेन। IPL रमेन। हा। शेषराव जाधव नरसी, इंदू सामती 21 रुपये बहुमान ह्यो। वा रे वा, एकच नंबर। वा, वा। Sound system. हा। मंडप डेकोरेशन। एक नंबर। नामदेव साहेब चव्हाण। हा। इंदू सामती 101 रुपया। अरे, असे माईक रे चव्हाण साहेब। रातभर उठे तुम्ही। हा। 6 बजे ताणी उठे तुम्ही, 6 बजे ताणी। ते नाही हो। हा। वा, वा। तम कुणसे वेशे बंजारिया? वा। बता, काही किती हो? काही रे। चार खाली तयार। हा। काय किती हो? हा। चार खाणी तयार किती? हा बनी। चार खाणी तयार माई। वा, वा, वा। अंडज खान, हा। स्वेदज खान, बीजज खान, उद्भिज खान, हा। जारज खान। वा, वा, वा। मतांना निर्माण किती? बरोबर। निर्माण करेर पण हा, बा। तमा हमार याडी बाप अनाज खादे। वा। वो अन्नाचे रसेर माई याडी बापे सप्त धातू तयार हुए। शाबास। आणि सप्त धातू गंती 3.5 हातीरो पुतळा निर्माण हुओ। 3.5 विषय, असो तरी विषय मांडायचा। हो नी। हा? वा। चार खाणी निर्माण रे बंजारिया। वा, वा, वा। आजी काय किती? काय रे? चार खाणी निर्माण रे बंजारिया। हो, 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 हो। सुभाष महाराज, इंदू सामती 21 रुपया। आणि हमारो रवि राठोड। सरपंच साहेब, इंदूर समिती, 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद। दशरथ भैया जाधव, इंदूर समिती, 21 रुपया बहुमान छ, धन्यवाद। बेटी मन समिती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। कधी आपण तो वेळ झाली, टाइम हो। ओवरी घंटा को। बाबुराव भैया चव्हाण, राहणार बेलोरा तांडा, इंदूर समिती, 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद। ज्ञानेश्वर भैया जाधव, जलाल ढाबा, इंदूर समिती, 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद। बेटी मन समिती आशीर्वाद, चालू विषय सुरुवात। चार खाणी निर्माण छ, हा बे। पच वत काई किदे? काई? चार वारी निर्माण छ। हा बे। चार वारी निर्माण। चार वारी निर्माण। बरोबर। चार वारी निर्माण है। बळजारिया। बळजारिया। हा। चार वारी। हा। हो? चार खाणी। चार खाणी। शाबास। आणि वत बीज तयार केली। जरूर। पण बीजेन पाणी छेनी। बीजेन पाणी छेनी। पाणी छेनी। वा। पण सोयाबीन पेरणा के। हा वा। पण पाणी पडोच कोनी। कोनी, कोनी। बीज सडियक निकळे। बीज सडजायक निकळे। सडजाय बीज। वा। पण मग पाणी छेनी। हा वा। पण पाणी कतेती तयार किदी? कतेती? भलकलं। हा। पाणी कतेती तयार किदी? कतेती तयार किदी याडी जगदंबा? शाबास। साहिरीचा पाणी काढ। सारी बीज पाणी करती छ। हा बा। पण मुद्दो ई छ, पाणी बीजच कतेती लाई? हा नी। पाणी कतेती लाई? कतेती लाई? शाबास। वातावरणेम हायड्रोजन छ। हा नी। नायट्रोजन छ। हा। पाणी छ। हा बा। H2O, H2 O. O. हा, हा। H म्हणजे हायड्रोजन। वा। O म्हणजे ऑक्सिजन। शाबास। हे अंगुठा बाजेर भजन छ काई? वा। हानू छे, H2O हानू छे। हा। H म्हणजे लाडकी बहीण। O म्हणजे एकनाथ शिंदे। 2 म्हणजे 3000, 3000। लाडकी बहीण योजना। हा, दी मिना, तारीख लंबाना के आवलो। ये त्यार कळत भरा लोक। हा। लाडकी बहीण, हा। लाडका भाऊ, लाडका जावाई। पण हिंदून माणसं ठेवून का कळेनी शेतकरी महालेन भाव जास्त देणू करू? हा हो नी। सोयाबीन भाव कमीत कमी 7000 दे देऊ। हा, हमी भाव। इंदूर नाक्यान भुरिया करा देऊ। सोयाबीन। भुरिया, भुरिया निंदावेन जायचं। हा। आणि भुरिया पण जाऊन खोतारा येऊन झटको मारत। जू जू झटको मारिये। जू जू भुरिया हालिये। जू जू भुरिया पर पर घासिये। हा नी। हा। वा। पण सोयाबीन हमी भाव चालतो 7000। हा। रुयेन हमी भाव चालतो कमीत कमी 12,000। वा, वा, वा। तुरीन हमी भाव चालतो कमीत कमी 15,000। हा वा। भुलाना के तमने ना। सोयाबीन लिया 4000 एक। सोयाबीन 4000 आहे, पण लाडकी बहीण 3000 रुपये। हा, का कोणी दो? काय गाजर खाता? आपण आपल्यालाच खरा रे हो। टाइम। एकनाथ शिंदे मारो निरोप देतो पण प्रेम भ्या। हा। जर सोयाबीन हमी भाव देतो हीस, वा। रुयेन हमी भाव देतो हीस, तुरीन हमी भाव देतो हीस, तो खुर्ची बेस। तो तार लाडकी बहिणी काही गरज छे, गरज छे तमने? 3000च पुसतो तो। उंदून काहीच मत का। हा, सर, उंदून काही मत का, मुख्यमंत्री भेनेच वो। हा, 3-3 हजार पुरा बुवा। काल रक्षाबंधन 3-3 हजार साडी करू नको उंदून। हा। कारण या भजने पर हरिभक्त पारायण भिकाजी भ्या उत्तम राठोड, इंदूर समिती, 51 रुपये बहुमान हे होतं। धन्यवाद। बेटी म्हणून समिती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। हा? चव्हाणी वाले समधी, इंदूर समिती, 51 रुपया बहुमान। विषय छोडन जारो छु, कचे गुरु वो चेला, देवेती करली दो सला, नामदेव गुरु छेनी, नामदेव गुरु करतानी देवे काही परीक्षा लछ, हाई मार विषय माई, म तमने गान बतावू छु, आता बोलतानी, भारत ओ। वा, वा। अरे ओरी याडी धुरे। असो। वा, वा। बेटा रे हमेरा कोनी हमारे। काय ओरो बाप धुरे। काय ओरी गवाडी धुरे। गवाया पुरा कोनी हमारे। जय सेवालाल, जय बंजारा, जय गोर, जय ईश्वर।